वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, WNO या निक्वःगु संस्करणया हलिं नेपाल भाषा न्ह्यसः लिसः कासाया उलेज्या लिसें ब्वति काःपिं ब्वनामिपिन्त अभिमुखीकरण ज्याझ्वः जूगु दु। WNO या केन्द्रीय नायः संयुक्त श्रेष्ठया नायःसुइ शनिबाः येँया डल्लु चाःगलय् च्वंगु जगत सुन्दर ब्वनेकुथिइ जूगु ज्याझ्वलय् पुलांम्ह समाजसेवी लिसें साहित्यकार हितकरवीर सिंह कंसाकारं न्ह्यसः लिसः कासाया उलेज्या यानादीगु खः। न्ह्यसः लिसः कासाया उलेज्या ज्याझ्वलय् पुलांम्ह समाजसेवी व साहित्यकार कंसाकार लिसें WNO या केन्द्रीय नायः संयुक्त श्रेष्ठ, केन्द्रीय वरिष्ठ न्वकू समीर महर्जन, न्वकू शाक्य सुरेन, सल्लाहकार सुरेश प्रधान, WNO या नेपाल च्याप्टरया नायः सुरेन्द्र भक्त श्रेष्ठ, साहित्यिक एम्बेसडरपिं राजभाइ जकःमि व प्रतिसरा सायमि, पासा पुचः गुथि न्यूयोर्कया नायः विजयमान सिंहपिसं ब्वति काःपिं पुचःयात भिन्तुना बिसें धेंधेंबल्लाः कासाय् त्याःबूया जक खँ मजुसे ज्ञान मुंकेगु खँयात हे मू आजु दयेकेत इनाप यानादीगु खः। थौंया झीसं न्हापा 2 दँ जुल। गुलि न्ह्यसः लिसः कासा याये, साहित्य सम्मेलन याये, गुलि थाकुगु जुल। आः झीसं नकतिनि नकतिनि सुरुवात यायेबलय् झीके जोस नं दइ। थ्व जिगु भाय्, थ्व जिगु जाति, जिगु थ्व तजिलजि, झी ल्वःमंके मज्यू, त्वःफिके मज्यू, मनूतय्‌त यायेमाः धकाः झीके वइ, बिस्तारं सिधइ। व प्रमाण 46 सालय् हानं नं निक्वः जनआन्दोलन जुइगुलिसेंनिसें झीगु साहित्य सम्मेलन कलेजया स्तर धा, स्कुलया स्तर धा, पुस्तकालयया स्तर धा, या फरमाइस तालं त्वाःत्वालं याइगु सम्मेलन धा, तिनि न्ह्यसः लिसः कासा सुरु जूगु 1091 नेपाल सम्बत धायेबलय् झीगु, जिं स्वयेबलय् नेपाल विक्रम सम्वतं धाल ला 27-28 गुलि साल वल। हलिं नेवाः दबूया निक्वःगु थ्व न्ह्यसः लिसः कासा दुने न्हापा नं तसकं बांलाक छिकपिन्सं चाहिँ ब्वति कयाः बांबांलाक चाहिँ झीसं थुकी ब्व आः नं युट्युबय् स्वये दु। अथे आः चाहिँ न्हापा चाहिँ भचा चाहिँ थाकुल जुइ, तर थुगुसी चाहिँ न्हापाया दक्व झीसं यानागु न्ह्यसः व लिसः खः। छगू चाहिँ सफूया छगू रूपय् चाहिँ PDF file digitally व चाहिँ उपलब्ध दु। व नं झीसं चाहिँ छिकपिन्त इमेलय् सकल चाहिँ ब्वति काः पुचः नायःपिन्त झीसं चाहिँ छ्वयेगु जुइ। उलि जक मखु कि युट्युबय् वनाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, WNO युट्युबय् वनाः चाहिँ छिकपिन्सं न्हापाया दक्व व भिडियो संकिपा चाहिँ छिकपिन्सं चाहिँ स्वये दइ। उकिं नं छिकपिन्त भचा चाहिँ ग्वाहालि दइ, थुगुसी चाहिँ हानं थ्व धेंधेंबल्लाः दुने चाहिँ बांलाक चाहिँ म्हुतुं क्यनेत। थ्व न्ह्यसः लिसः कासा झीगु नेवाःमितय्‌गु जुन आःयागु अवस्था, अकय् माथि नं थ्व नेपाल भाषाया जुन झीगु थ्व नाजुक अवस्था दु, थ्व झीगु क्रिटिकल मोमेन्ट, थज्याःगु न्ह्यसः लिसः कासा थेंज्याःगु थ्व एकाडेमिक थ्व छगू प्रोग्राम याये धकाः धयागु झीसं जुन पहिलो पटक यानाबलय् तसकं तसकं च्यालेन्जिङ थ्व ज्याझ्वः जूगु खः। आः थ्व गु न्ह्यसः लिसः कासा झीसं गु नेपालय् मुम्हछि झीसं संघ संस्थात दु, तर हलिं नेवाः दबू थुकिया केन्द्र धइगु झीसं बागमोडय् स्थापना जूगु खः। थौंसे 11 दँ न्ह्यः व इलय् बालगोपाल श्रेष्ठज्यूपाखें सुरु यानादीगु थौं सिजन दाइ धुंकाः थौं ल्याय्म्हम्ह नायः झी संयुक्त श्रेष्ठज्यू वय्कःया थ्व कार्यकाल न्ह्यानाच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व हलिं नेवाः दबूया विशेष ज्याझ्वःत मध्ये जस्तै माइलस्टोन ज्याझ्वः, मचा धेंधेंबल्लाः कासा, यःमरि पुन्हिया पति चाहिँ गु छगू ज्याझ्वः झीसं तःजिक याये धुन। आः झीसं थ्व न्ह्यसः लिसः कासा, निक्वःगु न्ह्यसः लिसः कासा यानाच्वनागु दु। थाताय् लायेगु लासा, त्यासा कायेगु त्यासा। थाताय् लायेगु लासा, त्यासा कायेगु त्यासा, न्ह्याइपुक म्हिते वा झी न्ह्यसः लिसः। आः सुनां धाःगु नां छ्वयादी नि पुरस्कार दइ। छुस्या मुस्या माकु, लाखा मरि चाकु। छुस्या मुस्या माकु, लाखा मरि चाकु, धाये मखु गबलें हे आखः ब्वने। देगःया च्वय् गजू, थाज्या यंगु फेलु। देगःया च्वय् गजू, थाज्या यंगु फेलु, झीगु विश्व संगठन खः, हलिं नेवाः। क्यामेरा जुल का, एकदम सुभाय् नि। सिन्हःतिगु ताय्, केखुन्हु माय्। सिन्हःतिगु ताय्, केखुन्हु माय्, लँय् सदां झीत मांम्हं स्यनातःगु ताय्। धात्थें लिसः। न्ह्यसः लिसः कासाया कजि समन्त श्री बज्राचार्यं ब्वति काःपिं ब्वमिपिन्त कासाया जानकारी बियादिसें अभिमुखीकरण यानादीगु खः। मेन खँ झीसं थ्व न्ह्यसः लिसः कासा धइगु थ्व झी कासा जुल धइगु मखु कि, थ्व झीसं चाहिँ छगू जेनेरेसन ग्यापयात झीसं झीत सुं भतिचा झीसं चाहिँ कनेक्ट याये फइ ला धइगु झीसं कुतः जुइगु खः। थुकिं नं झीसं थ्व 6 निसें 12 दु तःगि तक वनाच्वंपिं मस्तय् लागि झीसं न्ह्यसः लिसः कासा यानाच्वनागु दु। थुकिं नं न्ह्यसः लिसः कासां व ग्यापयापिं जेनेरेसन मस्तय्त चाहिँ छगू किसिमं झीगु नेवाःत निंतिं नेवाः भाय्, नेवाः संस्कृति सम्बन्धी झीसं चाहिँ शिक्षा बी फइ धइगु नं भरोसा कयाच्वना। नापनापं लिं इलय् च्वंपिं नं गतिविधि नं वय्कःपिन्सं चाहिँ थुकिं बारे थ्व कासापाखें चाहिँ ज्ञान कायेगु नं भरोसा कयाच्वना। अथे न्ह्यसः निर्माण पुचःया कजि केशरमान ताम्राकारं धेंधेंबल्ला कासाया नियमया बारे जानकारी बियादीगु खः। हाइस्कुल न्ह्यसः लिसः कासा यानादीगु झी हनेबहःम्ह, झी साहित्यकार भाजु नेवाः न्ह्यलुवा हितकर सिंह कंसाकारजुं न्ह्याकादीगु खः। अनं लिपा जुयाच्वंगु न्ह्यसः लिसः कासा हलिं नेवाः दबूपाखें झी हनेबहःम्ह विमलमान श्रेष्ठजुया कजि नेतृत्वय् हानं थ्व न्ह्यसः लिसः कासा 2 दँ न्ह्यः तसकं तःधिक न्ह्याल। अथे हे 2 दँ लिपा हानं जिमिसं थ्व हे न्ह्यसः लिसः कासा निक्वःगु हलिं न्ह्यसः लिसः कासा झी सामन्त बज्राचार्यजुया कजिसि न्ह्याकेत्यंगु दु। न्ह्यसः लिसः कासा वइगु शनिबाः भदौ 9 गतेनिसें न्ह्याइगु धकाः WNO नं ज्याझ्वलय् जानकारी ब्यूगु खः।